सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। 73वां गणतंत्र दिवस के अवसर पर दिल्ली के लाल किला पर राष्ट्रपति महामहिम रामनाथ कोविंद फहरौलन तिरंगा। नेशनल वार मेमोरियल में जाके प्रधानमंत्री शहीद सभे की दिलन श्रद्धांजलि। 26 जनवरी के परेड और झांकी के माध्यम से दुनिया देखल भारत के शौर्य और संस्कृति के झलक। आईटीबीपी के जवान 12,000 फीट के ऊंचाई पर जोशी मठ में -22 डिग्री तापमान पर फहरौलन तिरंगा। राहुल गांधी आज पंजाब के चुनावी दौरा पर जैतन, वो स्वर्ण मंदिर में जाके माथा भी टेकतन। उत्तर प्रदेश में बीजेपी कर रहा है ताबड़तोड़ प्रचार। आरएलडी प्रमुख जयंत चौधरी के बीजेपी में दिल न्योता। भारत मध्य एशिया शिखर सम्मेलन के संबोधित करता वर्चुअल आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। आरआरबी एनटीपीसी के विरोध में लइकन रेलवे ट्रैक पर उतरलन, घंटों रेल ट्रैक जाम कैलन, तिरंगा फहरौलन और राष्ट्रगान भी गैलन। 55 वर्षीय प्रकाश सिंह बादल पंजाब में सबला बुजुर्ग उम्मीदवार मैदान में है। जबलपुर में गणतंत्र दिवस के दौरान ड्रोन गिरे से 2 आदमी घायल हो गए। रायबरेली में दारू से गेल 7 आदमी के जान। झारखंड में नक्सली सभे गया धनबाद रेल ट्रैक पर उड़ौलन ट्रैक, जकरा चलते कैकन ट्रेन के रद्द करे पड़ा। डुमरांव रेलवे ट्रैक पर 3 गो लाश रेलवे पुलिस बरामद कर। अमेरिका में N95 mask आदमी सभी के मुफ्त देवल जा रहा है, काहे कि वहां कोरोना के प्रभाव बेसी है। रूस यूक्रेन पर दबाव बनावे लेल वेनेजुएला में अपन ताकत बढ़ा रहा है। गया जिला में जिला भर में फहरावल गए तिरंगा। एनटीपीसी रिजल्ट के खिलाफ गया जंक्शन पर लैकन लगौलन खाली बोगी में आग। श्रमजीवी एक्सप्रेस में कैलन पत्थरबाजी। जहानाबाद में एनटीपीसी परीक्षा के खिलाफ प्रदर्शनकारी छात्र 7 घंटा तक रेलवे ट्रैक जाम रखलन। बदरी फटे से ठंडा बढ़त, ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जो उम्र 15 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।